गणेश की मम्मी, गोरा, गिरजा, ए पार्वती, सुणती कोन्या? मैं 6 महीने की समाधि तै उठ के आया हूँ, बड़े जोर की भूख लगी है, जरा मेरी भांग तो घोट के ला दे। भांग तो छोड़ो भोलेनाथ, मुझे तो आपसे बात भी नहीं करनी। अरे, क्या हुआ? क्या हुआ? अरे, मैंने तो बहुत सुना था कि देवों के देव महादेव हैं। फिर के कमी है तेरे? तू तो बिल्कुल न्यूए निकला, ढुंड का ढुंड। अरे, कैसी बात करती है? कैसी बात करती है? मुझे आपसे कोई बात नहीं करनी। मैं दुखी होगी, परेशान होगी तेरे इस घर में। पार्वती, लगता है तू किसी बात से नाराज है। नाराज? एक काम कर, मेरे साथ आ। छोड़ो मेरा हाथ। मेरे साथ आ। नो। मेरी भांग में घोट्टा लगा। तेरी भांग में घोट्टा? क्योंकि मुझे दोबारा 6 महीने के लिए बैठना है समाधि में। अच्छा? हाँ। यो ही करता रहे। 6-6 महीने बैठ बैठ के उठता रहे। हम तो फद्दू हैं। 6 महीने की समाधि का मतलब है, मैं समाधि लगा के देखता हूँ मृत्यु लोक में मेरा भगत कोई दुखी तो नहीं है। अच्छा। मैं दुनिया के दुख दूर करता हूँ। दुनिया के दुख दूर करिए, लेकिन मेरे मत ना करिए तू दुख दूर। अरे, मैं कह रहा, मेरी भांग घोट दे। हाँ। वाह रे मेरे बळद, हाँ कर रहा है। मैं कह रहा, मेरी भांग घोट दे। अच्छा। पर क्यों ना करती गौर तू? गौर? तो सुन ले मेरी बात भोले। अरे, अब नहीं भांग घुटेगी भोले, अब मत करना शोर तू। अब नहीं भांग घुटेगी भोले, अब मत करना शोर तू। घोट दे। ना। मैं कह रहा, मेरी भांग घोट दे। ओ, मैं कह रहा, मेरी भांग घोट दे, क्यों ना करती गौर। अब नहीं भांग घुटेगी भोले, क्यों करता है शोर तू? अब नहीं भांग घुटेगी भोले, क्यों करता है शोर तू? बिल्कुल भी नहीं घुटेगी। हाँ। आज पता नहीं तुझे क्या हो गया। बिना कहे तू भांग घोटती, आज क्यों खींचाताण बणी? बिना कहे तू भांग घोटती, आज क्यों खींचाताण बणी? काम न घर गरदेस न तेरे, या टूटी सी छान पड़ी। गाम न घर गरदेस न तेरे, या टूटी सी छान पड़ी। आज से पहले ये बात नहीं कही। अच्छा। आज क्यों कह दी? किसने बहका दी गोरा, बुरी कहाँ से बाण पड़ी? किसने बहका दी गोरा, बुरी कहाँ से बाण पड़ी? अरे करम फूट गए, भाग फूट गए, साथ जो तेरे आन पड़ी। अरे करम फूट गए, भाग फूट गए, साथ जो तेरे आन पड़ी। देख पार्वती सुन। हाँ। पत्थर के भी टुकड़े कर दे जिसके सीख बिराणी लागे। अच्छा। अर वे घर बस्या नहीं करते जिस घर में खेंचाताणी लागे। तने मेरी कसम, न्यू बता, क्या मेरे घर में कोई पीछे तै आया था? हाँ, आया था। कौन आया था? या तू कहीं गई थी? हाँ, मैं भी गई थी कहीं। कहाँ गई थी? क्यों बताऊं? जरूर तेरे किसी की सीख बोल रही है आज। अच्छा। कहाँ गई थी? मैं गई थी अपनी सहेली के घर। कौन सी सहेली? लक्ष्मी के घर। लक्ष्मी के घर गई? जी। फिर? फिर के? वहाँ क्या देखा? अरे, उसका महल देखा, महल। और लक्ष्मी देखी, कत्ती हीरे मोती में कत्ती लदी पड़ी है, अच्छे अच्छे गहने पहन रखे, अच्छे अच्छे वस्त्र पहन रखे, और नौकर चाकर पूरी मौज मस्ती में रह रही है। और एक तू है, मुझे पहाड़ों में ऊपर नीचे, ऊपर नीचे करा करा के मेरे गोड्डे भी छुल गए, मेरे छाले पड़ गए पैरों में। पार्वती, मेरे ते बिना पूछे क्यों गई? तने या बहुत बड़ी गलती करी। अच्छा? हाँ। मैं जाऊं भी ना कहीं, घोट के मार दे मन्ने ही। क्यों लक्ष्मी के देश गई? हे रे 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 रे। क्यों लक्ष्मी के देश गई? खामखा लगाने में दौर तू। अरे यहाँ पहाड़ों पर भोले मुझको क्यों करता बोर तू? यहाँ पहाड़ों पर भोले मुझको करता है बोर तू। तो तू अब क्या चाहती है? मैं नू चाहती हूँ भोले, तू मेरे लिए सारे ऐशो आराम दे। बावली। जो मैं कहूँ तू मेरे लिए वो कर। ब्याह तै पहले मन्नै पहले ही कही थी, तू राजा की राज दुलारी, मैं सर्फ लंगोटे आला सूं। अच्छा। भांग रगड़ के पिया करूं, कुंडी सोटे आला सूं, और तू गैल पड़ पड़ के तन्नै नाश कर अरे, मैंने सोची तू मजाक कर रहा होगा। अरे, तू देवों का देव महादेव है, तू ऐसे थोड़ी रहता होगा। मैं भोला हूँ, बिल्कुल भोला भाला। वास्तव में तू भोला ही है। बिल्कुल भोला हूँ। पर अब मैं पागल नहीं बनने वाली। तू भोली नहीं बनेगी? ना, कती ना बनूं भोली। मान जा। ना। भले घरां की, भले घरां की धी अर बेटी, आच्छी लोग हंसाई ना। भले घरां की धी अर बेटी, आच्छी लोग हंसाई ना। और तन के कपड़े फटे पड़े, तन्नै अंगिया तक सिमवाई ना। तन के कपड़े फटे पड़े, तन्नै अंगिया तक सिलवाई ना। किसने बहका दी गोरा, बात समझ में आई ना। किसने बहका दी गोरा, या बात समझ में आई ना। या लक्ष्मी लदी पड़ी, यो लक्ष्मी को देख, देख लक्ष्मी कत्ती हीरे से मोती से, और कत्ती देख कैसे लाल लाल कपड़े पहन रही है, और एक मैं हूँ देख कैसे पीली पीली हो रही हूँ। अरे पीली कड़े जा है। अरे मच्छर भी आवे मेरे धोरे पीले पीले रंग को देख के। आजा। ना, इस लक्ष्मी को देख कितने सुख से रह रही है, महलों में रहती है, एसी में सोती है। अरे किसने बहका दी गोरा, या बात समझ में आई ना। ये लक्ष्मी लदी पड़ी गहनों से, तन्नै गूठी तक घड़वाई ना। लक्ष्मी लदी पड़ी गहनों से, गूठी तक घड़वाई ना। ए पार्वती, कोई सी बुड्ढी न्यू कहेगी, देख पीसे मांगण आई दिखे। हेलो, हाँ। पीसे मांगण नहीं आई, या तो मेरी तू बात मान जा, ना तो मैं जा रही हूँ अपना पीहर। कड़े? पीहर। पीहर? हाँ, अपने बाप के धोरे। गणेश ने भी ले जा, कार्तिक ने भी ले जा। ओ गणेश, आजा बेटा, आजा। आजा, तन्ने मामा के घुमा के लाऊं। मैं ना आऊं, मन्ने मामू पीटे से। आजा, तन्ने नानी तन्ने चॉकलेट देगी। ना, नानी की चॉकलेट तू ही खा ली। पार्वती। हाँ। किसी को देख के उसके संग अपनी अनबना नहीं करा करते। अच्छा। हाँ, आजा। रहने दे भोले, अब मैं तेरी बातों में नहीं आने वाली, मैं तो जा रही हूँ। अरे हट जा। पाछो। जा रही हूँ मैं तो, अब मैं तेरी बिल्कुल भी ना मानूं। पांचों उंगली नहीं बराबर। मेरी माँ आ रही है मुझे लेने। माँ, चले? हाँ, चल। देखिया? देखा? माँ भी पूरी है। और? अरे छोरी का घर बस जाण दे। ये आजकल घर जो बिगड़ रहे, न्यू ही बिगड़ रहे भाइयों। पांचों उंगली नहीं बराबर। पांचों उंगली नहीं बराबर। पांचों उंगली नहीं बराबर, उसकी मत कर होड़ तू। अरे मैं सूं बेटी राजा की, मेरा नहीं बिगाड़ी जोड़ तू। मैं सूं बेटी राजा की, मेरा नहीं बिगाड़ी जोड़ तू। पार्वती आजा। बिल्कुल नहीं आऊंगी। इतनी बड़ी लड़ाई कोन्या, कोई घर छोड़ के जावे है। अरे लड़ाई? हाँ। भोले रहन दे, ये लड़ाई ना है, ये तो एक न एक दिन होना ही था। बहुत दिन बर्दाश्त कर लिया मैंने। मैं तेरे तै कई बे नाट्या हूँ, तू गैल पड़ी जब ब्याह करया मन्ने। तो के हो गया अगर मैंने ब्याह कर लिया तो? आजा। ना आऊं। आजा। बिल्कुल भी ना आऊं, तू पहले मेरी शर्तन ने मान। ओ मेरे पटोले, आजा। न्यू नहीं करा करते। ना। हे मेरा जी कोन्या लागे तेरे बिना। अच्छा? हाँ। तो जैसा मैं कह रही हूँ वैसा कर फिर। जैसा तू के। हाँ। तू के कुएं में कूद जा, मैं कूद जाऊं? ना भोले, कुएं में ना कुदाऊं। आजा, इतनी बड़ी बात कोन्या। कती ना हूँ। मामूली सी बात के ऊपर गई क्यों नाक सकोड़ के? मामूली सी बात के ऊपर गई क्यों नाक सकोड़ के? तेरा मेरा, तेरा मेरा नहीं गुजारा, जाऊं कुटी ने छोड़ के। तेरा मेरा नहीं गुजारा, जाऊं कुटी ने छोड़ के। अरे तू तो दूर जावे। बिल्कुल। उरे ना जा। देख, तू जैसे मेरी बात नहीं मानेगा, मैं उतनी दूर जाती जाऊंगी। मैं तेरे पीछे पीछे आ लूंगा। अरे रहण दे भोले, रहण दे। हाँ बेटा। हाँ, न्यू कह रही सारी बुआ बाहण बैठी, सबसे बालाजी फैक्ट्री सिलारपुर 50 रुपए। पार्वती, बात सुन, के चाह तू? मैं नू चाहूँ तू मेरे लिए एक बढ़िया सा महल बनवा पहले तो। महल? हाँ। अरे बावली, मैं तो भोला सूं, तू भोली, हम महल में अच्छे कोना लागे। ना भोले ना, मैं तो महल में रहूंगी और मेरे दोनों बेटे भी रहेंगे। क्यों गणेश, ओ कार्तिक। बोले। कार्तिक की अठन्नी खू री है। आजा। ना। बात सुन। हाँ। जो कह देगी वो कर दूंगा। आजा। सच्ची? मुच्छी। खा माँ की कसम। तेरी माँ की कसम। अपनी माँ की खा। बेचारी बीमार है और। अच्छा, कह दे। जो कह देगी वो कर दूंगा, मत जा दिल को तोड़ के। जो कह देगी वो कर दूंगा, मत जा दिल को तोड़ के। अब मैं अपने पीहर जाऊं, तेरा कुंडी सोटा फोड़ के। अब मैं अपने पीहर जाऊं, तेरा कुंडी सोटा फोड़ के। मत न तोड़े गोरा बंधन, हे रे रे रे। हे रे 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 रे, हाय रे। मत न तोड़े गोरा बंधन। आज खींच के डोर तू। है नहीं साल दो साल तेरे उड़ावे कम्बल जोर तू। है नहीं साल दो साल तेरे उड़ावे कम्बल जोर तू। मैं कह रहा मेरी भांग घोट दे। हे रे रे रे, हे रे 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 रे, हे रे। मैं कह रहा मेरी भांग घोट दे, क्यों ना करती गौर रे तू। बहुत अच्छे महाशय जी। पार्वती, इधर आ। हाँ। जो कह देगी वो कर दूंगा। सच्ची? अरे तेरे ते प्यारा कुछ नहीं है। अच्छा। आजा। देख ले भोले, कदे तू मुझे भी नुई बहका दे। आजा, आजा, अपने आजा। भक्तों को तो बहकाए रखे तू। एक काम कर। हाँ। उरे ना आजा मेरे नजदीक, मन्ने दिखनी बंद होगी तू। अच्छा। आजा। पहले मेरी शर्त मान। जो कहेगी वो कर दूंगा। एक बार जरा बोल तो सही। अच्छा। मेरी बात सुन ले। हाँ, कह दे। हाँ। आजा। आ गई। एक बात, आगे को आ। ना, ना, इतना गैप रहेगा। आ इधर आ। तेरा कोई भरोसा नहीं। चिंता ना करे, इधर आ। ना। आजा, आजा। अच्छा। आजा। चली जाऊं? हाँ। अरे सुन। हाँ। कैसा कैसा महल मकान बना दूं। अच्छा। कैसा महल मकान बना दूं, बता दे गोरा समझा के। देख, मेरी माँ क्या कह रही है? ना बेटा, मैं ना जा रहा, कई बात है मने। सुन ली, माँ कह रही है मेरी। भेज दे, तेरा राम भला करेगा। ताई भेज दे। ए बेटा, जा बटेऊ कह सै तो जा बेटा। हाय हाय, अरे मेरी ताई 5 साल और जीवेगी। आजा। अच्छा। आजा। कह दे अपनी बात। आजा, जल्दी आजा। कह दे, कह दे, आऊंगी जब ही, पहले कह। कैसा है, कैसा महल मकान बना दूं, बता दे गोरा समझा के। कैसा महल मकान बना दूं, बता दे गोरा समझा के। बनवा दे सोने की। ए! हाँ। सज्जनों, ये भजन मैं उस समय का सुना रहा हूं। पार्वती मैया के कहने पर सोने का भवन यानी कि सोने की लंका भगवान भोलेनाथ ने पार्वती मैया के कहने पे बनवाई थी। उद्घाटन करया घर का, गृह प्रवेश, 33 कोटि देवी देवता बुलवाए और उस समय का प्राकांड पंडित रावण गृह प्रवेश में पंडिताई करने के लिए बुलवाया। रावण का जी ललचा गया लंका को देखकर, और जब दक्षिणा लेने का टाइम आया वचन ले लिए कि मेरी मुंह मांगी दक्षिणा देणा। भगवान भोलेनाथ ने कह दिया, तथास्तु, मांग क्या चाहता है दक्षिणा में? तो रावण ने दक्षिणा में सोने की लंका को मांग लिया और 33 कोटि देवी देवता को वहीं पर कैद कर लिया। हम पे कौन रहण दे भोले? अरे हम तो भोले हैं, म्हारा कैलाश पर्वत ठीक है, लेकिन नहीं मानती तो? तो? कैसा महल मकान बना दूं, बता दे गोरा समझा के। कैसा महल मकान बना दूं, बता दे गोरा समझा के। बनवा दे सोने की लंकया, टूटी छान बगा ठा के। बनवा दे सोने की लंका, टूटी छान बगा ठा के। ले वचन दूंगा, वचन, आजा। अच्छा, बोले वचन ही दिए कदे तू, खेंच ले मन्ने। आजा। सच्ची? मुच्ची, आजा। कह दे। बनवा दूं सोने की लंका। और रोबोट, आजा। बनवा दूं सोने की लंका, दुनिया देखे आ आके। बनवा दूं सोने की लंका, दुनिया देखे आ आके। बाग बगीचे रे बाग बगीचे, ताल तलैया, सैर करूं उसमें जाके। बाग बगीचे ताल तलैया, सैर करूं उसमें जाके। तीन वचन। अच्छा। आजा। दे। इतने पीसे ले आई? और के, देख मेरी माँ का प्यार, मेरी सहेलियों का प्यार। चल, तन्ने मेरे सहेलाओं का प्यार नहीं देखा, इसका मतलब। चल अपनी कुटिया में आजा। हे रे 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 रे। हेलो भाई, मना के लाया हूँ, जोरदार ताली तो बजनी चाहिए आपकी। चल अपनी कुटिया में आजा, हे रे रे रे, हे रे रे रे। ये बता, के कहती तू, हाँ? के कहती? कुछ नहीं कह रही भाई साहब। आरती कर दे। चल अपनी कुटिया में आजा, यहाँ मत कर घणा शोर तू। ला तेरी, अरे ला तेरी भांग घोट दूं भोले, अब मत करना शोर तू। ला तेरी भांग घोट दूं भोले, अब मत करना शोर तू। ला तेरी भांग घोट दूं भोले, अब मत करना शोर तू। ला तेरी भांग घोट दूं भोले, अब मत करना शोर तू। शोर तू। बोलिए शंकर भगवान की जय।